लग जाए। त कोनो मेर बैठत हो, आराम करत हो? हाँ, आराम, आराम। है नहीं, खाना पीना बर? खाना पीना ऊपर वाले दे देते। मिल जाथे कोनो मेर, है ना? मिल जाथे, नहीं तो हाँ। बिस्कुट, बिस्कुट। जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हन साल्हेवारा घाटी में। अउ इतना मजा पहली बार हमन ला कभी नहीं आए रहिसे। इतना मस्त सीन है यहाँ, रोड मन देख सकत हो, इतना मस्त सीन है यहाँ के। पूरा बीचों बीच जंगल में खड़े हैं। त मैं ह जात हूँ नीचे की तरफ, पता नहीं का है नीचे में, देखे बर जात हूँ संगवारी हो। अरे दादा रे, इमे तो सीढ़िया लगे हुए भाई, मस्त। अउ देख सकत हो, बहुत घना जंगल है, घना जंगल के बीचों बीच में है ना मन ह। अउ नीचे जावत हन, पता नहीं का है नीचे में, देखथन, वीडियो में पूरा बने रहू आप मन ह। अउ वीडियो ला जल्द से जल्द लाइक करो। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। मोर साथी संगवारी मन घलो आहे। का चीज है यार, पहली बार आवा मैं नीचे। का है एमे, कुछ है का? मंदिर वंदिर है का? ऐसे लगत है मोला तो। अब नीचे जाके बाद ही पता चली यार का है। हमन जैसे ही नीचे पहुँचेन, हमन ला दिखिस हे माता रानी के मंदिर। यहाँ पहुँचे बर आप मन ला सीढ़ी के नीचे उतरे लगही संगवारी हो, अउ दूसरा मंदिर में जाथन त हमन ला सीढ़ी के ऊपर चढ़े लगथे। अउ यही आघू में एक ठन छोटे से नदी घलो रहिस हे, जहाँ मैं अपन मुड़ी के ऊपर पानी ला छीते हूँ, काबर कि माता रानी के दर्शन करे बर जाना है। अउ बहुत ही कुछ कुछ ही यहाँ भक्त मन आत रहिस हे, काबर कि ये जगह के बारे में ज़्यादातर भक्त मन ला पता नहीं होही। अउ हमू मन पहली बार यहाँ पहुँचे हन, त जाने हन कि यहाँ मंदिर हे, अउ यहाँ पुराना शीतला मंदिर घलो हवे, जहाँ देवी मन विराजमान हवे। अब मैं जात हूँ संगवारी हो माता रानी के दर्शन करे बर। यहाँ पहले के भक्त मन घलो आए हवे, कुछ कुछ दिखत हे हमन ला। अउ यहाँ पोंगा रेडिया घलो लगे रहिस हे, जेकर से यहाँ के वातावरण बहुत अच्छा लगत रहिस हे। अउ आसपास में बहुत ही बढ़िया जंगल हे, झाड़ी अउ फूल पौधा पेड़ बहुत बहुत ज़्यादा लगाए गे हे यहाँ पे। अउ कुछ कुछ यहाँ पे चौड़ी घलो बनाए गे हे, जेमे भक्त मन आही ते बैठ सके। वो आघू डहर एक ठन कुआं घलो बनाए हे संगवारी हो, काबर कि यहाँ पानी के सुविधा नहीं है, ओकर सेती कुआं के पानी ला पिए लगथे यहाँ। हमन आ गेन माता रानी के मंदिर के पास संगवारी हो। अउ जूता चप्पल यहीं पे निकाल लेत हूँ, काबर कि माता रानी के दर्शन करे बर घलो जाना है। वो आप मन ला दिखाना है कि कौन से माता रानी यहाँ विराजमान हवे। मोर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही संगवारी हो, तो लाइक जरूर करहू, अउ ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताना कि मोला कौन से वीडियो बनाना है अउ कैसे वीडियो आप मन ला अच्छा लगथे। तो संगवारी हो, माता रानी के मंदिर के पास पहुँच गेन हमन ह, माता रानी के दर्शन करे हन। अउ दर्शन करे के बाद आप मन ला भी दिखा देथन कौन से माता रानी के मंदिर हरे ह। हमन वापस जात रहेन त हमन ला भैया दिखिस हे, जेन ह पैदल यात्रा आत रहिस हे। त भैया से हमन बातचीत करे रहेन, भैया हमन ला बताइस हे कि अभी हमन ला बागेश्वर धाम भी जाना है, ऐसे करके बतावत रहिस हे कि अभी एक महीना के अउ सफर हवे, अउ ये पूरा सफर ला रेंगत रेंगत ही मोला पूरा करना है, ऐसे करके बतावत रहिस हे। संगवारी हो, ऐसन भैया मन आप मन ला पैदल यात्रा में दिखी त आप मन थोड़ा बहुत सहयोग जरूर कर दो, खाना पीना की व्यवस्था थोड़ा से अपन तरफ से कर दो संगवारी हो, काबर कि भैया मन ह कहीं पकड़ के तो नहीं जा सके, खाना पीना के व्यवस्था तो हर जगह ये मन ह नहीं कर सके, एकर सेती आप मन भैया मन ला थोड़ा बहुत सपोर्ट कर दो। अरे दादा रे, कैसन बड़ भीम हो रहा रे भाई, सांप आप थोड़े घुस रहे जी। तो संगवारी हो, यहाँ का भीम हो रहा है, पहली बार देखे हूँ दादा इतना बड़ा भीम हो रहा। चल यहाँ से चलते हैं भाई, डर लगथे। का पता काय आ जी, साले शेर भालू घलो आ सकत हे, भरोसा नहीं है कोनो मेर के। अब निकलते ना हमन दूसरा तरफ। अब्बड़ मजा आइस यार, लेकिन पूरा घाटी ल घूमे त। कैसे तुमन कुछ बोलो नहीं यार? का बोलो, बोलते नहीं। कहाँ तुमन ये क्या यूट्यूबर बनोगे यार तुम लोग? ये छोटे वाला भीम हो रहा है। अब ये रोड हरे, अब ये हरे मैं हरों, मैं थैच नहीं ओकर। ये रोड हरे, ये मोर गाड़ी हरे। अब हमन जावत हन अब हमर घर, अपन गांव। संगवारी हो, साल्हेवारा घाटी घूमे हन त अब्बड़ मजा आइस हमन ला। इतना ज़्यादा मजा मोला कहूँ नहीं आ रहिस हे। अब ऐसे घूमना चाहिए, पता है यार, वक्त तो दोबारा लौट के नहीं आ जाना था तुम्हारा, पैसा लौट के आ जाए दोबारा, लेकिन वक्त नहीं है भाई। ओकर सेती जियत ले, जिंदगी के राहत ले, घूम लो, मौज मस्ती कर लो। रात होई किथे भाई, देख सकत हो। रात नहीं होय रे भाई, जावा ऊपर ले चढ़ के आबो, तो डोंगरगढ़ ले ज्यादा ऊपर हो गया। गोड़ हाथ पिरात हे संगवारी हो, एकन दबा दूं का, चपक दूं का गोड़ हाथ लगी तो। कहाँ जंगल में भटक गए ना मन, समझ ही नहीं आते। अरे, ये तो मीठा लीम के पत्ते का जी, टोर, टोर, टोर। मीठा लीम के पत्ता हरे नी, लगत तो है मोला। अभी जंगल में इतना सारा मीठा लीम के पत्ता है यार। अरे दादा रे, कैसो करके चढ़े रे दादा, हालत खराब हो गई खंभा में आए बर। चला ऊपर डहर जाबो, ऊपर डहर जाबो तो मजा आई भाई। ताहन आप मन ला पूरा मैं साल्हेवारा के पूरा पहाड़ी दिखाहूँ, इतना बड़े पहाड़ी। अरे दादा रे, चला ऊपर जाबो, चलो चलो। तब सीढ़ियाँ चढ़त हन हमन। खत्म हो गई। चटक गए, कहाँ जाबे उती होते हैं? चटक चुटक कहाँ गए रे? अरे नहीं, कुछ होए यार। चल, चल, चल ना जी। ते हाँ जी। चलो। ये पूरा दे। अबे, छिपकली डरा गे यार। हाँ, था वैसे ही पिरा है यार। यहाँ कुछ तेरे कुछ रहे। चल ना शेर भालू जी। अरे बाप रे, इतनी बड़ा देखा तो। अरे दादा रे। चल, चल, चल ऊपर। रोड ला दिखाबे, रोड ला। अब गिरबो थोरे। अरे भाई, आहा दे चल संगवारी हो, चटक गए, देख क्या हो। हलथे बलथे का यार? भारी डर लगा संगवारी हो, ऊपर जा नहीं सकत हूँ मैं यहाँ। एक ठन अउ मंजिल है, वहाँ देख सकत हूँ। अउ इही में ले एकदम खतरनाक ऊपर हो गए नी, तो हाथ ऐसे लगत है एकदम ऊपर में चढ़ गया हूँ। दर्रा वर्रा छाड़ दे भाई, कोन जन कैसे उतरहूँ ते मैं। साल्हेवारा आ जाहू भाई, लेकिन नीचे मत आहू।